जय जोहार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप मन के। आज मौसम बड़ा सुहावना हे और अभी तो फिलहाल चना ल बोवाए हों और ओकर बाद पानी पलोई के बूता काम ह चलत हवे। अउ बूता तो लगेच रथे संगवारी हो। अब किसान आदमी त बूता काम नी करबे त कोन ह करही? अउ मैं अभी फिलहाल आ हों चना में पानी पलोए बर, खेत कोती हावों। अउ खेत डहा वीडियो बनात हों कि एकदम स्माइल भी करत हों मैं ह, काबर कि मोला खुदे अच्छा लगत हे। मैं सोचे नहीं रहूँ कि खेत कोती घलो वीडियो बनाहूँ ऐसे करके, लेकिन चलो एक वीडियो हम खेत कोती घलो आप जम्मो झन ला दिखा देथन। त चना में पानी पलोए चालू त मैं बहुत दिन के करे हों, अउ ऐसे तैसे बाँचे हे बहुत अकन डोली ह, घलो बाँचे हे डोली ह पलोए बर। अब का करहूँ, चलतेच हे, दोनों ठन बोर मन ह भिड़ेच हे पलोए बर। और जे डोली मन ह पल गे हे, ते मन ह तो अभी जागे घलो चालू हो गे हे। ये देख सकथो, ये हमर खेत कोती के सुग्घर नजारा आप जम्मो झन ला देखावत हवों। बढ़िया से टावर हावे, ये दे, इही करा हावे हमर खेत ह। अउ खेत कोती आए हवों, अउ उबड़ खाबड़ के मारे रेंगई घलो बरोबर नी होत हे। अउ दे, ए पाइप हे, वो पाइप वाले बूता चलत हे अभी मोर तो फिलहाल। और तुहर कोती चना वना के का हाल चाल हे, तेला बताहू, गोठियाहू संगवारी हो। मैं ह आप मन ला सुग्घर अकन ले हमर चना के हाल चाल ला देखात हों, कतिक पन जागे हे अउ कतिक पन जागत हे तेला। तो ओकर नजारा आप मन ला मैं बैक कैमरा से देखावत हों। त ये दे संगवारी हो, ये दे हमर चना ह जागे के चालू हो गे हे, एक्का दुक्का ये दे। और कुछ दिन में यहाँ बड़े बड़े हो जाही। अच्छा से नी पानी पलो सके हों तइसे लागत मोला तो, लेकिन ठीक ठाक जागे हे, महूँ ल बने लगत देख के जागत हे त। अउ एक ठो डोली में नंगत पानी पलो दे रहे हों त आधा जादा चना मन सर गे हे, नी जागे हे। ओला नी देखाओं, नी ते हमका भाई ह देखी त नंगत खिसिया जही मोर बर, चना ल सरो डरेस कहिके। अब ये अच्छा जाग गे हे तेकर सेती इहाँ के वीडियो ल डालत हों, देख लेव। अब चना ह भाजी टोरे के लिए घलो हो गे हे दे। चना भाजी अब्बड़ मिठाथे कथे, चना दार डाल के रांधथे त। तो ए हावे सुग्घर ले हमर चना, अउ चना के संग में छिताए हावे धनिया ह, वहू एक्का दुक्का दिखे के चालू हो गे हे। अउ तुमन चना ल कतिक पन बो होते भाई? हमर चना त अभी ये दे ले देख अतरी पन होए हावे, काबर कि हमर डोली मन सफा कच्चा कच्चा रहिस हे। माई धान बोए रहेन, तेकर सेती थोड़ा से लेट से चना ल बोए हन संगवारी हो, तेकर सेती थोड़ा से हमर चना भी नान नान हे, दूसरा मन के चना ह बेजान बेजान हो गे हे। मैं एक कन पाइप डोहारे ल का गे हों, आहा दे, ए कोती ह रोहो पोहो हो गे हे, मोला जगह ल टारे ल लगही, अउ निते पूरा करांजन हो जाही मोला लगत हे। ए दे पाइप ह लामे हे संगवारी हो, देख सकत हो आप, आहा दे, ओ कोती चलत हावे। अब मैं खाहूँ। यहाँ दे, पूरा करांजन हो गे हे, नंगत भर के पानी ह। अब गारी खाहूँ मैं ह। नहीं होय कहीं, अधिक पन ह सुखा जथे। त अउ संगवारी हो, ए दे ला का कथे, तेला तुमन ह कमेंट करके बताहू। जेन जेन जानत हो ते मन ह, अउ तुहर कोती मिलथे कि नहीं मिले, लेकिन हमर कोती ये ह मिलथे, अउ एला साग के रूप में खाए घलो जाथे। ये देख सकत हो, बढ़िया से देख लेबव, अउ का हरे तेला बढ़िया मोला कमेंट करके बताहू, तब महू जानहूँ कि तहू मन जानथो करके। देखव संगवारी हो, अभी चना ह तो अभी तो जागे के चालू होए हे, लेकिन हमर लाखड़ी ह हो गे हे दे, आप देख सकलो, ये दे फरे के चालू होत हे एक्का दुक्का। त कुछ दिन में लाखड़ी ह, लाखड़ी कहात हों, कई झन ला समझ नहीं आत होही, कई झन मन तिवरा बोलथे, अब हमर डहन लाखड़ी कथन एला, लाख, लाखड़ी, तिवरा। अउ बोआए हे अभी कुछ, बिल्कुल फरे के चालू हो गे हे। अब देखथन कब तक पोखाथे तेला। अउ वैसे तो एक्का दुक्का पोखाय रिहिस, तेला मैं टोर के लेग गेंव, मोला चना चरपटी बना के घलो खा डरे हों। त तुहू मन ह बिल्कुल लाखड़ी चुराए ल जात हो, मोला पता हे। अउ कई झन तो हमर संगवारी मन ह इतना चना चुराए ल जाथे कि ओला टंगे धर के घलो कुदाथे आदमी मन ह। त ले देख बाँचेन ददा कि आज ले नी चुरान चना ला, चेत गे हे ओमन ह। अउ मैं भुलास हूँ संगवारी हो, काली हावे हमर गांव के मड़ई, मतलब धनडोंगरी के मड़ई, जेकर आप जम्मो झन ला, मोर जम्मो यूट्यूब के संगवारी मन ला सुग्घर कर ले नेवता हावे। आप जम्मो झन ला हमर गांव धनडोंगरी के मड़ई आना हे, और मड़ई में आप जम्मो झन के पावन मनोरंजन बर भूपेश प्रकाश छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम साल्हे टोला चारामा वाले के सुग्घर नाच के कार्यक्रम रखे गे हावय, तेकर आप जम्मो झन आनंद लुहू। और मड़ई में आना है, बिल्कुल नहीं भुलाना है, मड़ई के आनंद लेना है। हमर करा के, हमर क्षेत्र म धनडोंगरी के मड़ई एक फेमस मड़ई हरे, हमर गांव के है। त अच्छा भीड़ भाड़ घलो रथे हमर गांव के मड़ई में। आप मन ला मड़ई की वीडियो में देख रहा हूँ कि हमर गांव के मड़ई कतिक पन भीड़ रथे तेला। और नाच के कार्यक्रम भी बड़ा जोरदार नाच के कार्यक्रम लगे हावे। ऐसे 2 साल कोरोना काल रहिस हे, त हमर गांव में नाच ह तो दिने मान करात रहेन, बिहान दी, मड़ई के बिहान दी। लेकिन ए साल सियान मन ह थोड़ा सा भन्ना गे हे, नहीं, नाचा राते कुन कराबो, राते कुन ठसा परथे ऐसे करके। त ए साल हमर गांव में छत्तीसगढ़ी नाच के कार्यक्रम रात्रि 10 बजे से चालू हो जाही। अउ बहुत सुंदर प्रस्तुति हमर चारामा वाले संगवारी मन के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस कलाकार मन के आगमन हमर धनडोंगरी में होए बर जाही। महूँ थोड़ा कलाकार आदमी हों, त कलाकार मन आथे त महूँ ला बड़ा खुशी होथे। त आप जम्मो झन से निवेदन हे, सुग्घर कर ले मड़ई के आनंद ले बर हमर गांव में आए के प्रयास करहू। और कई झन मन ह कमाए खाए ल गे हे, तहू मन बिचारा मन ह मड़ई के आनंद ले बर आथे। लेकिन कई झन अतनक घेक्खर हावे, जे के किसनो मड़ई बलाबे, ते ह मड़ई नी आए। किसनो जोजिया डर, घोलन घोलन के पाँव पर डर, "हमर गाँव के मड़ई आबे, हमर गाँव के मड़ई आ-", वो आबे नी करे वो। हव, चाहे वो हमरे गाँव के क्यों ना रहे, "मैं नहीं आऊँ, मोर मड़ई वड़ई से कोई मतलब नहीं", ऐसी की बोल देथे। हव, लेकिन संगवारी हो, जानते हो कि मड़ई ह साल में एक घाव आथे। अउ वो मड़ई ल माने बर जेमन कमाए धमाए ल गे रथे, तहू मन बिचारा मन सुग्घर मड़ई ल मानबो इसी कहाथे। त मड़ई के तिहार ल सुग्घर अकन ले मनाना हे, अउ आप जम्मो झन ल सेकलाना हे। तो चलथन, मिलथन मड़ई में।